हेलो दोस्तों, वेलकम टू माय चैनल एसएम की भोजपुरी कहानी। दोस्तों, अगर ये कहानी अच्छा लगी तो सब्सक्राइब करब, शेयर करब और लाइक करब और कमेंट के माध्यम से बताइए कि ये कहानी रोरा लोग के कैसन लगा। आज की कहानी बा किलर की वफादारी। चंदन एक 14 साल के लड़का रहे। 10वीं के बोर्ड परीक्षा के तारीख आ गई रहे। ए से ऊ आपन दादाजी के कहे के अनुसार ब्रह्म मुहूर्त में उठ के पढ़ाई करे बैठ जात रहे। जनवरी के ठंड में हाथ पैर रजाई से निकलते ही सुन हो जात रहे। ए से चंदर बिस्तर पर बैठ के ही पढ़ाई करत रहे। सिरहाने में किताब कापी के ढेर के साथ एक इमरजेंसी लाइट भी रखत रहे, काहे कि गांव में बिजली बड़ा कटत रहे। पापा और दादाजी दिन भर धान के कटाई में व्यस्त रहत रहन जा। एह बार फसल बेहतर ना भइल। कल पड़ोसी के यहाँ से 2 बोझा धान केहू चोरी कर लेलस। चंदन के कमरा दलान में ही रहे, एह से ओकरा धान के भी चिंता रहे। रात में 1 बजे के करीब ऊ सुते जात रहे तो ओकरा बाहर से कुछ खटपट के आवाज आइल। ऊ आपन लाठी उठैलस और टार्च उठा के सधे कदम से बाहर आके धान के गठरी के पूरा गोलाई में घूम गइल, पर कोई ना रहे। ऊ जब टॉर्च जलैलस और इधर आके घुमलस त पता चलल कि एक कुतिया पुआल के गट्ठर के बीच कुछ बच्चा के जन्म देले बिया। ऊ लौट के कमरा में आके रजाई ओढ़ के सुत गइल। अब ऊ रोज कुछ समय पिल्ला के देखे में बितावत रहे। पिल्ला कुछ बड़ा हो गइलसन त आस पास के लइकन कुछ के उठा के ले गइल। एक काला पिल्ला जो थोड़ा ज्यादा मोटा रहे, ओकरा के चंदन केहू के ले ना जाए देलस। ऊ आपन खाए से रोटी और दूध ऊ पिल्ला के देवे लागल और पिल्ला के नाम किलर रख देलस। 10वीं के परीक्षा के तनाव कम करे खातिर किलर एक बड़ा अच्छा साधन बन गइल। बोर्ड परीक्षा के समय चंदन के शहर के केंद्र में परीक्षा देवे जाए के पड़त रहे। वो सुबह किलर के खाना देख के जात रहे, मगर शाम तक ऊ ऐसे ही पड़ा रहत रहे। जब शाम के चंदन ओकरा के पुचकारे तब जाके किलर खाना खात रहे। पूरा दिन ऊ दरवाजा पर बैठ के चंदन के आए के इंतजार करत रहे और शाम के चंदन के आते ही ओकर पैर में उलट पुलट के अपना प्यार जतावत रहे। 10वीं के परीक्षा के परिणाम आ गइल और चंदन के मेहनत रंग लाइल और ऊ स्कूल में सबसे अधिक ओकरा अंक मिलल। किलर ज्यादा समय तक दलान में ही रहत रहे और ऊ खेत में काम करे वाले मजदूर के पहचान लेत रहे। किलर के सामने से कोई भी मजदूर कुछ भी चुरा के ना ले जा सकत रहे। एक बार किशन तंबाकू के 2 गो पत्ता का उठा लेलस। ओकर हाथ से पकड़ लेलस किलर और ओकरा के घिसते हुए ले आई। बसमतिया भी 4-5 मुट्ठी सरसों आंचल में बांध के ले जात रहे कि ओकरा के झपट के सारा सरसों गिरा देलस और जब ऊ फिर से सरसों के दाना के समेटे लागल त ऊ आपन नोकीला दांत के देखा के ओकरो के भगा देलस। किलर के आवे से दादी जी के पूजा खातिर फूल भी मिल जात रहे, काहे कि कोई भी लइकन किलर के डर से दलान में फूल चोरी करे ना आवत रहसन। चंदन के घर के पास पप्पू रहत रहे। ऊ अक्सर चंदन के खेत से सब्जी और आम अमरूद चुरा के ले जात रहे। एक दिन ऊ अमरूद के पेड़ पे चढ़ के अमरूद तोड़त ही रहे कि किलर देख लेलस। अब त ऊ तेज भौंके लागल और पप्पू के दांत देखावे लागल। पप्पू त डर के मारे अमरूद के पेड़ से उतर ही ना पावत। दादाजी किलर के भौंके के आवाज सुन के जब अइलन
त पप्पू के द्वारा किलर पर चलावल गईल अमरूद दादाजी के आ लागल। ओकरा बाद त दादाजी भी आग बबूला हो गिलन और पूरा गांव के सामने पप्पू से माफी मंगवइलन। एक दादी के छोड़ के किलर सबके प्यारा रहे।